তোতে ভଲରେ କହୁଛି ଓ ଘରକୁ ଚାଲ ଅତି ସିଧା ଆଙ୍ଗୁଠିରେ ଘିଅଟା ନ ବାହାରେ এই সংগ্রামକୁ ଜଳା ଏମିତି ଆଙ୍ଗୁଠି ଟେଢ଼ା କରି ଘିଅଟା ବାହାର କରାଯାଏ ମୁଁ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ତୁମକୁ ଭଲରେ କହୁଛି ଚାଲି ଯାଅ ହେଲା ତୁ এই সংগ্রামର ପ୍ରେମିକ ରୂପଟା ଦେଖିଥିଲୁ ରାଣ୍ଡ এই সংগ্রাম ভিতরে ଥିବା ବଳିଆ ସିଂହଟୁଆଟା ଦେଖିଲୁ ଯୋଉଦିନ ପଦାକୁ ବାହାରି ଆସିବ ତତେ ଛାରଖାର କରିଦେବ ମୁଁ ତତେ ଭଲରେ କହୁଛି ଏ ବାବୁ ଏମାନଙ୍କୁ ଭଲ କି ବୁଝାଇ ଦେ ୟାକୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ମୁଁ ଟାଣିକି ନେଇଛି ତତେ କିଛି ସମୟ ଯାଉଛି ବାବୁ ମୁଁ ତାକୁ ନହେଲେ ମୁଁ ପୁଣି ଥରେ ଫଳଦା ତମକୁ ଡାକିବି ବାବୁ ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ବଡ଼ मंजूरी मो भणजा पाई तू टिके राजी हे गलु लो मा मो तते हाथ जोड़ी विनम्र अनुरोध करू जमारे हेला जमानु ए ता हेले तो सहचरी मानंकु मो टिके रस चुंबी भी आउ ए सहचरी माने शुणुच तुम राजजमा को टिके मन बुझे मो भणजा पाए राजी कर दियंतु आओ शुणुच तुम मानकर नाम टिके कहल होय गो शुणुच का ए नानी शुणुच का गो घोड़ा लेंज बोले आही रे बुआ मुड़े पाजी जे लाल गोलाप फूल सुनो चुका गो ए लाल गोला फलता फूल दूर के नीचे लालो ए लाल गोला फलता फूल दूर के नीचे लालो ए तुम्हारा अंतरा धांगरे मान के देख ले हमर चिंगरा वाटर पिला मान को देखरी पड़ू के जानो हे गननी तोर नाटी के कहि देबी गो ए जा ओ नागा कइले काना दब गो तो ना सुन ले मैं बिया में बोल जागो छिरे बुढ़ा मका बुढ़ा बन तू मोर का बाल पातला न ने पांच बार ताल सुन तो तोर नाटी के कहि दे मोना सिनबा ओए तेले मते कोटे जिनिस दब गो जिनिस दमे तेबे जिकर मन ना कहि देबी गो अंदा गाना मागु छु मागे पका ए आजा ओ मते गोलाप फूल आनी देई पारबो गोलाप फूल ए बा गोलाप फूल जते टाका आबु एक टाइम देबी सते मारे नने ताले सुना गो आजा ओ मोर ना बेला पेला समस्त करंत गेला तोर ना बेला समस्त करंते गेल मो भी करबी की गेल नाई मा नाई मु बुढ़ा मन के सब गेला लुकी लुकी मोर चुरालु मन लुकी लुकी मोर चुरालु मन नरती तते देखे सपना रे दीवाने मोहे हे जाई से सुंदरी जनके भर पाई अरे सुंदरी जनके भर पाई
न तोर ना तो कहलू हेयर के थको ମୁଁ ଆସିଛି ଅଜା हां जानदाल हेयर के थो अरे गोटे के पत्रा से बाय टाटा आई लफर यू ए नाने सुकली बेड़े बुआरे ठाटा वाली दिसु थिला सुनो चुका गो यार टिके हाथ ए अजा ओ मते काण पाई डकिला तो के डाकी छे हाय ग तोर ना पत्रा बा करे नाले ए अजा ओ मना जानिले काण करिब जे हां तोर ना जानले हाय ग মই এগার পিলা কোনে সবে কথা হইছে সেটিং করে দিবি সতে কে গ হয় ए अजा ओ মই তো সেটিং হেইছে না হান্তি हाय ग সেটিং হইছে রে শুন তো গো कह ग কানা সেটিং হইছে বলছি ए अजा ओ মই তো আগলো সেটিং হেইছে না আর পরে সেটিং नहीं परे ग হান্তা हाय হান্তালে তোর নানে কহু हाय ग নে কহু हाय हाय এ বুয়া তুই বড়া মুশকিল করে দে বরি নলে তোকে না পত্রা বাকাটিকে ডর লাগুছে কে কহি দে ए अजा ओ मना होचे हां देब की ग দেবা কি हाय ग এ ননে দেবা কি कहला ग হ্যাঁ মোবাইল নম্বর দেবা কি ए अजा ओ मोर ना देब की ग হান্তা हाय তোর না দেব কি हाय ग মই মোবাইল নম্বর দেব কি বলছ রে নানি হেড়ে টিকে থ এ নানি কজল পাতি আই গো শোনো চোকা ইয়ারে টিকে তোর না টিকে কহি দে রে आगे करकटिया मुड़ा पुड़ा এ করকটিয়া নে মালবু ए माँ আ अरे तो- क्या सिखाई बिका তোরটা ঘোড়ালে বলে আইছে ए माँ हमारे नानी घोड़ाले बले आइছে তোর বাল হাই গো हाँ गो তোর না টিকে কহি দে आगे बुढ़ा এ हाँ বুড়া নে মালবু सुना गो हां ए माँ मन न जल क्या क्या टानी दबा की गो তোর লাগি है माँ গোল গোল টানি দিবি ए माँ गोल गोल टाबेल क्या टा गो হ্যাঁ গুলগুলা अरे ये बुढ़ा মারে নানি গুলগুলা এনে দিবি ए मामा के गुलगुला बहल नहीं लागे गो হাই গো কথা বলে কো আমি ए माँ कहानी गो দিনর পকড়ি তু রাতির বরা যেতে খাইলে বি পেট পুরে নে পরা দিনর পকড়ি তু রাতির বরা যেতে খাইলে বি পেট পুরে নে পরা আরে তিরেড়া তিরে ধরা এনা নেই গুলগুলা তোর খেতে তাপিলা গুলগুলা তোর খেতে তাপিলা आगे ये कौन बुढ़ा এনা নেই हाँ গোল গোল গোটা খাবো বলিয়ে গুলগুলা বেলি হ্যাঁ গো हाँ गो যে তোর নাতিকে কহি দে ए माँ मन ना क्या गो আর শুনলু গে তোমার হে রাজা দেমাকে মোর ভঞ্জা লাগি টিকে মনা বুঝা করব ए बुढ़ा এই কাড়া কসু বুড়া